मैं जात हूँ अब अपन घर मोहलई। चलो ठीक है संगवारी हो, दिखला मैं कैसे दिखत हूँ, बताओ कैसे लगत हूँ। चलो बाद में मिलथन। और बैग पैक हो गए, हमन निकलबो। चल ठीक है संगवारी, टाटा बाय बाय, लव, गुड मॉर्निंग कहे बर भुला गया, लव you. फिर मैं पहुंच गया गा, ये दे, देख ले सकता हो, पूरा सुन्ना सुन्ना हुआ है अभी भी। वो दिन क्या रहिस गा, फिर वीडियो में बता दिया। ये दे रस्ता, अब जात हन अब घर। आज बेंजो ल धरे हो, मोर भाई ल धरे हो, ये दे भाई दोनों जात हन आज घर। टाटा। हमन तो पेट्रोल डलवाबो कहत रहेन का। अभी हमन पेट्रोल डलवाबो, अभी हमन पहुंच गए का कहिथे गिरहोला। अभी कितना बजे, रुक जा, देख बता। अभी बजे 10 बज के 53 मिनट। देखे छन कितना जल्दी पहुंच गए थे। बहुत टाइम ना बता रहे, नहीं जानो। हाँ, अब पहुंचने वाला हूँ, मतलब ना, मोर घर यहाँ से ना करीबन 25 किलोमीटर है, बस 25-30 किलोमीटर, ज़्यादा नहीं है। 25-30 कम हो गया। हमन जात हन अब घर, मोर भाई हरे पूरा पकाट रहेला, पूरा टेंशन में आ गए हे, एकदम है ज़्यादा है, एकदम हाई फाई, एकदम तेवर में। मुछ मुछ आता से हंसत हे, दर्पण ला देख देख के हंसत संगवारी। मामू मुछ ले कर देते ना। अउ कोनो डहर जाए के मन लगे, ओ डहर ला घूम के आए के मन लगे। मैं तो वो कर देता का। चलो संगवारी हो, टाटा, बाय बाय, लव you. जय संगवारी हो, मैं आ गया तरकुरी। अउ भाई मन ला छोड़ भी डरे हो, वीडियो नहीं बना रही थी, माफ कर दो। तो मैं जाता हूँ मोर घर, मोर घर जाता हूँ, मोर घर। अपन घर जावे ना तो इतना अलग लगता है। वो मोरे घर है, लेकिन मानत हो, लेकिन अपन घर जावे ना तो अलग लगता है। जहाँ रहिबे, राहत रहिबे ना, चाहे मैं कहूँ भी रहूँ, जहाँ पास रहे का आदत बन जाता है, बहुत अच्छा लगता है, हमेशा अच्छा लगता है, याद आते बहुत। त ऐसे रहे हो, ऐसे कर रहे हो। खैरागढ़ भी गए तो अचानक है ना कि याद आ जाता। याद तो आवे करथे गा। अब तो हो जाता है। अब कर कारण। ये तो कर देता गा। अगा। गाड़ी में जा संगवारी। ओ, हाथे। तरकुरी का था। अकेला हूँ मैं, हाँ। अभी भाई छोड़ रहा हूँ मैं, हाँ। छोड़ रहा हूँ भाई ना। रुक जा, नहा खा जावे, खा खा जावे, खा खा जावे। और मैं कहा बड़े आप पर चल गया, ये बार में कहीं कुछ, मतलब, वो पीस गया। मैं कहा कहीं कुछ खा जाबो ना कहता। तो पेट्रोल डलवा पर बहुत दूरी आ गई से सामने में। अब मैं बोलता हूँ, भाई के छोड़ गई तो नहीं खाए। ये वो खाए की इच्छा रही से। भाई वो नहीं खाए ना, मैं तुषार भैया संग रहिथों ना, भैया संग, तो ओकर संग खात हूँ मैं, फुल मस्ती करत हूँ। लेकिन अब वो खाना पीना बंद कर दिस हे, तो ज़्यादा नहीं करे। मतलब वो पुलिस के तैयारी करत हे, एकर वजह से। जाने संगवारी हो, मोला याद आथे गा। हमन ना एक बार ना मुतई ला आत रहे ना, पूरा साइकिल में आ रहे मुतई से तरकुरी तक, मतलब 65 किलोमीटर। जब मैं नौवीं पढ़त रहे तब आ रहे, नहीं नौवीं पढ़त नहीं, आठवीं ला, आठवीं निकले हाँ, ओकर बाद है ना नौवीं पढ़े बर इतनी यार वहाँ पर बहुत रहा। ओकर बाद ना नौवीं पढ़त मतलब ना इतनी आए हो तो साइकिल चाहिए रहिस हे, पूरा साइकिल ला ना चला चला आ रहे वहाँ से लेके पूरा मोहलई तक, हालत खराब। चला संगवारी हो, मिलथन बाद में। टाटा, लव you. पीछे न संगवारी हो, मोर संगवारी मिले रहिस हे। अउ कइसे कहा, कइसे वाला बनाता है कि कहा? नहीं, वैसे कहा, वीडियो में। वीडियो वाला वीडियो देख सकते हो। ये मैं ना लिंक दे दूँ मैं, हाँ, ऐसे कर दिया ये वीडियो में, तो देख लो आप, ठीक है। संगवारी हो, संगवारी हो, अच्छा ना, चलो संगवारी हो, कहीं पे तो संगवारी। संगी के गिवे त वो। चलो तो मैं जात हूँ यार, बड़े गोठिया देता मैं, मैं तो गोठिया देता हूँ। चलो, ये रहिथे ना, तो मोला ऐसे लगथे ना, जानवर मूर्ति। सच्चे तो इतना दिल से लगे और मैं जो इसने 500 बैठे ना बेचारी। चल ठीक है, संगवारी हो, टाटा बाय बाय। संगवारी हो, मैं अपन, माछी आ गई इसका। मैं अपन गांव पहुंच गया हूँ। अउ मोर संगवारी फोन आ रहिस हे, मैं उठा पाया हूँ, तेकर बर सॉरी। तो संगवारी बोलत हूँ, सॉरी, माफ कर दे, मतलब माफ करबे के कहा दूंगा, करबे। अब आदत बन गया ना। चला संगवारी, मैं घर आके रखता हूँ, मोरे घर हे। चलो टाटा, बाय बाय, लव you. ये मोर घर पहुँच गया हूँ। मोर घर हरे संगवारी हो, आप मन ला देखना हो, ये मोर गाड़ी अभीचे पहुँचत हो। बोलत हो, माफ करबे संगी, नहीं उठा पाया हूँ कॉल ला। बाइक में रहो ना, समझ में नहीं आइस हे। वीडियो में बोलत हो मैं, कॉल करके नहीं बता सकत हूँ, बाद में कॉल करे। अभी आहूँ ना, तब ओकर बाद कॉल कर रहा हूँ। फिर अउ लगाही, गरज परे होही तो कर। गरज वाला बात नहीं है, लगा लेथे संगवारी। चलो तो टाटा, बाय बाय। आ गया घर, आ गया घर। बेंचो रखो। हाँ? आ गया हम तो घर आ गए कथन का। हमर रूम और पलंग। हाँ? तो देखी तो का होही, मोर रूम के पलंग ला देखी थे। देख डरे हे। ना वो देख ली का हो जी। चला टाटा, बाय बाय। मयूर पंख अच्छा दिखथे। और लूहूँ दो तीन ठन।